रावजी ऑफिशियल स्टूडियो रे मायने आप सभी रो स्वागत है सा। और आज आपने बहुत ही बढ़िया मार्ग री बात बतावां कि कोई भी अपने बूढ़ा बडेरा जावे, ठीक है। कोई भी बूढ़ा बडेरा जावे, जणा लास्ट 12वें दिन अपने जको तागा रो हिंदू रो धर्म दस्तूर वे। हाँ। और आपां उण जीव रे लारे जो पुण्य करां। करां, सही है। और महाराज आपां ने संकल्प करावे कि भाई ओ इतो दान पुण्य करां, ओ जीव रे लारे लेन देन विचार करां। हाँ। सब आपां संकल्प करां, जणा बाद रे मायने धर्म पुण्य बात तो सब चीज दिमाग में आयगी, अगली बातें बैठ गई। सही है। बाद में महाराज के लो सा ग्यारसां किती करो। हाँ, ग्यारसां किती करो जो भाई। अब ग्यारस रो कांई माध्यम हुयो के भाई इकावणो तो करां आपां। आपां, फल मिले बाने। और फल मिले मतलब जावण आळा जीव ने। जीव ने। तो भाई जीव ने फल मिले है या नहीं मिले है, उण जीव रो आगे रस्तो खुले है कि नी खुले है, इण बात रो आपां ने कांई प्रूफ और आपां ने कांई प्रमाण मिले। प्रमाण, सही है। तो आपां ने भी तो उण बात रो कुछ ना कुछ प्रमाण मिले। जणा आपां ने आत्मा ने संतुष्टि वे के भाई जीव रे लारे आपां ग्यारसां बोलिया। और आपां बा ग्यारस करां बी जीव ने फल मिली। और जागे स्वर्ग में भी जीव ने आगे जगह मिली। और वो पुण्य प्राप्त हुई। परिवार भाई बोला ग्यारसां। तो उणमें कांई के अपणे परिवार कनु ग्यारसां बोलावे, बेटा कनु, बहुवां कनु, बहन बेटियां भी खुशी हूँ बोले। के सा इती ग्यारसां करां जीव रे लारे। हाँ, सही है। तो आ ग्यारस बोलणे री परंपरा संसार में कठूं चालू हुई? कठूं चालू हुई? और हेंगा हूँ पोलम पोज ग्यारस रो व्रत कुण करियो? कुण करियो? स्टार्टिंग। और किने इणो फल मिलियो? मिलियो। कोई ना कोई तो इणो प्रत्यक्ष प्रमाण मिलियो है। जणा ही आ चीज संसार में प्रचलित हुई है। प्रचलित हुई। भाई कोई ना कोई कारण बणियो। हाँ। और बाने बिणो प्रत्यक्ष फल मिलियो। जणा आ परंपरा संसार रे मायने चाली। बाकी कारण हुया बिना और प्रत्यक्ष प्रमाण मिलिया बिना तो कोई बात आगे चले को नहीं। तो पुखराज जी लाला 2-2.5 महीना रे मायने पिताजी ने गया ने 2.5 महीना होगा। हाँ, 2.5 महीना। और आपां भी ग्यारसां बोली। बोली। जणा बाकी तो शास्त्र, वेद, पुराण, आपां उपनिषद, व्याकरण पढ़ता रेवां। रेवां। पण अजे तक ग्यारस रो म्हारा आगे कोई लेख आयो को नहीं, के भाई कांई मातम है? के भाई इणे ग्यारस रो कांई मातम है? ठीक है, वाह साहब। काले कांई है के जो दादू संप्रदाय रा बहुत बड़ा संत हुया महात्मा, हाँ। राघव दास जी महाराज। ठीक है। राघव दास जी महाराज ने आपरो एक बहुत ही अच्छो ग्रंथ लिखियो भगत माल। ठीक है। उण भगत माल रे मायने राघव दास जी इण बात रो पूरो विस्तार ऊं चर्चा करी। करी है, ठीक है। के भाई एकादशी रो कांई मातम है? हाँ। आ कठूं मनाणी शुरू करी। हाँ। और इने करणा कितो फल प्राप्त वे और कीकर जीव री मोक्ष और कीकर जीव रो कल्याण वे। कल्याण वे। वाह साहब। तो जो राघव दास जी महाराज ने जको भगत माल में इणो जो चरित्र बतायो है, बतायो है। वो ही चरित्र आज आपां अपणे दर्शकां ने बतावां। ठीक है सर। तो अपणे राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल ला जुड़ियोड़ा जिता भी दर्शक है। ठीक है। और जका दर्शक अजे तक चैनल सब्सक्राइब नी करियोड़ो है, हाँ। तो वाने भी आ ई केवां के आप इण चैनल ने सब्सक्राइब करजो, तन मन। ताकि आपने ई चैनल रे जरिए अच्छी हूँ अच्छी जानकारी मिले और अच्छो हूँ अच्छो ज्ञान आपने प्राप्त वेतो रेवेला। ठीक है। क्योंकि ई चैनल माथे एक हूँ बढ़कर एक ज्ञान री और हर सार री बात आपां चढ़ाया करां। ठीक है। और बीं में अच्छो हूँ अच्छो ज्ञान प्राप्त हुवे। प्राप्त हुवे। वाह सा ईश्वर जी, वाह। तो सा सुणो सा, सुणाओ ईश्वर। एकादशी व्रत रो कांई मातम है? वाह सा, वाह। तो पुखराज जी कांई बात विचारमान बणी है। वाह सा, वाह। के त्रेता युग रे मायने अयोध्या नगरी रे माथे राजा ऋतुध्वज रो राज हो। ठीक है सा। सूर्यवंश री राजधानी परंपरा अयोध्या नगरी री भी है। और अयोध्या नगरी रे माथे ज सूर्यवंश में बड़ा बड़ा प्रतापी राजा होया। जिणे मायने राजा हरिचंद, ठीक है। राजा सागर, सागर। भागीरथ जको गंगा लेन आया, गंगा ले आया, ठीक है। रामचंद्र जी। ओहो। ए हगळा ई राजा हा जका सब मतलब सूर्यवंश रे मायने। सूर्यवंश में, ठीक है, वाह साहब। तो त्रेता युग रे मायने सूर्यवंश री राजधानी अयोध्या नगरी। ठीक है। और अयोध्या नगरी रे माथे राजा ऋतुध्वज नाम रा राजा राज करता। ठीक है। तो राजा कांई है के बहुत ही बड़ा धर्मात्मा। धर्मात्मा। और नारायण भगवान विष्णु रा बहुत ही बड़ा परम भगत था। परम भगत। और वांरी जको धर्म पत्नी ही। ठीक है। राणी। राणी। जकी रो नाम हो संध्यावली। ठीक है, संगावली। हाँ, संध्यावली राणी रो नाम हो। अच्छा। और वा भी बहुत ही सुशील और बहुत ही पितृ भगत। मतलब राणी भी बहुत ही भगत। हाँ। और वांरे एक पुत्र हुयो। ठीक है। पुत्र हुयो जकी रो नाम रखियो धर्मागंद। ठीक है। और धर्मागंद राजा रा पुत्र हुया जकां रो नाम हुयो रुक्मागद। रुक्मागद, ठीक है सर। रुक्मागद राजा कांई के बहुत ही अच्छो बगीचो लगायो। ओहो। बहुत ही सुंदर। बड़े अच्छो सुंदर बाग। एड़ो बगीचो लगायो राजा रुक्मागद के भाई पूरी सृष्टि रे मायने, पूरी संसार रे मायने ही बेड़ो सुंदर किणी बगीचो नहीं। नहीं। एड़ो राजा विचार करियो भाई बाग लगावां। ठीक है। जकी ऊं पूरी दुनिया में अपनो नाम चले कि भाई संसार में बाग घणाई है, बगीचा घणाई है। हाँ। पण अयोध्या नरेश राजा रुक्मागद रे बगीचो है, हाँ, जेड़ो बाग किणी है को नहीं। वाह साहब। एड़ो सा बाग री रचना करी। हाँ, हाँ। और हजारों प्रकार रा पुष्प और फूल उणे मायने लगाया। लगाया, ठीक है। एड़ा लगाया पुखराज जी तो उण बाग बगीचे री एड़ी शोभा फैली आपने को। हाँ भाई, सब जगह। धरती माथे कांई, उण बाग री शोभा ठेठ सरग लोक तक आपने को पहुंच गई। सरग लोक तक राजा रुक्मागद रे बाग री शोभा पहुंची कि भाई अयोध्या रा राजा रुक्मागद है, वांरे एड़ो बाग लगायोड़ो है, जेड़ो धरती माथे कांई सरग लोक में है को नहीं। वाह साहब, वाह। इतनी बींरी महिमा बधणे रे कारण देवलोक री अप्सरावां, अच्छा। वे भी श्रृंगार करणे रे वास्ते फूल, फूल। उण बाग रे मांयनूं आय अर फिर आपणे को पुखराज जी ले जावे। ले जावे, वाह साहब, वाह। अब सा पुखराज जी, अब उण बाग री इतनी बड़ी महिमा बताई, हाँ, हाँ। जको स्वर्ग लोक री अप्सरावां भी पुष्प लेवणे वास्ते राजा रुक्मागद रे बाग में आवती। हाँ, हाँ। तो देखो कवि सुंदर उण बाग री कांई महिमा लिखी। ठीक है। के बाग पहोबन छाय रयो शुभ। शुभ। देवतिया वे लेन ही आई। आई। देव यानी अप्सरायां। अप्सरा। बाग पहोबन छाय रयो शुभ, देवतिया वे लेन ही आई। आई। बैंगन कंटन पाव लग्यो इक। इक। बैठ रही सुन के नृप जाही। जाही। बात कहो स्रग लोक पठावत, इग्यारस वास दिए सुख पाई। पाई। ग्रामन जानत होत कहाँ व्रत, काल ही रही इक ठीक बनाही। बनाही। अब ई दूवे रो पाछो आपने अर्थ बतावां। हाँ, ठीक सा। जणा इणो अर्थ ओ है कि राजा रो एड़ो बगीचो और स्वर्ग री अप्सरा फूल लेणे रे वास्ते आवे। राजा रुक्मागद रे बाग में आई। आवे। उण बाग रे मायने बैंगण बायोड़ा। ठीक है। तरह तरह रा फूल भी अर फल भी लगायोड़ा हा। क्यों भाई राजा महाराजा। हाँ। और घर गृहस्थी रे मायने फल फूल भी जरूरी है। जरूरी है। साग सब्जी भी जरूरी है। हाँ, तो ही जरूरी है। मतलब उण बाग रे मायने ऐसी जमीन में उगण आळी एड़ी कोई अच्छी चीज नी है जको राजा रे उण बाग में नी है। नहीं भाई, देखे भाई। सब प्रकार रा फल फूल भी हा, सुगंधित फूल भी हा, फल भी हा। फल भी हा। उणे मायने दो चार खोड़ा आपणे को रींगणा रा बायोड़ा बिनताक रा। बिनताक रा, ठीक है। जिणे बैंगन खिया करे। बैंगन कहे, बिनताक भी कहे। अब अप्सरा आपणे को फूल चुगती चुगती आई र बैंगण रो पेड़ हो। ठीक है। तो बैंगण में एक एड़ी क्वालिटी आया करे जके ने पत्ता रे माथे कांटा लागोड़ा वे। लागोड़ा वे। और बैंगण ने खुद रे माथे भी कांटा लागे, जको वे कांटा वाला देसी बैंगण बाजिया करे। बोले भाई देसी है। आ अप्सरा बहती बहती आई, उण बैंगण आळा पत्ता रे माथे बिणो अप्सरा रो पग लागो। ठीक है। और उणो बैंगण रो कांटो हो जको अप्सरा रे बाग गयो। वाह साहब वाह। कांटो बागो और वो कांटो और अप्सरा रो खून। एक। दोनों ही मिल और पुखराज जी एक में हुयो। अच्छा। और बा अप्सरा बठूं फूल दूजा ले पाछी बाग में बैठ। ठीक है। उणे मायने विमान में बैठ। में। और अब विमान उड़ावे, पण वो विमान उड़े को नहीं। विमान पाछो स्वर्ग लोक नी जावे। स्वर्ग लोक नहीं जावे। जिता मंत्र दूजा विधि ही अप्सरा री। हाँ। और वे तो स्वर्ग रोज आवती, रोज ही फूल लेन जावती। अब अप्सरा मन में विचार करियो रे, आज ओ कांई मामलो बणियो? कारण कांई आज उड़े क्यों नहीं? रोज आपां राजा रुक्मागद रे बाग में आवां। आवां। और इंद्र भगवान रे, विष्णु भगवान ने, अगला रे पूजा रे वास्ते चौरसा बड़व ने फूल आपां अठूं ले जावां। रोज आवां, आज तक आपणे मायने एड़ी कदी हुई को नहीं। और आज आपणी कोशिश करणी जिती कर ली, पण आपणो विवाण है जको पाछो स्वर्ग लोक जावे को नहीं। जिती कोशिश करणी, जिती पुखराज अप्सरा कर ली, पण विवाण तो ऊंचो चढ़ी को नहीं। जिते राजा आयगा। ठीक है। राजा आया और अप्सरा ने पूछे, काई बात है? काई बात है भाई? आप रोज आवो, मने ध्यान है, पण आवो और सुबह जल्दी आवो और आई पर सुबह जल्दी फूल लेन जाता रहो। आज अठे बैठा। और आज आप भगवान की पूजा में शामिल हुया कोनी, न अजे दोपहर दिन आयगो। हाँ, ठीक है। तो आप बगीचा रे मायने एर विवाण में बैठा और विवाण नी चढ़े, काई बात है? काई बात है? ए इंद्री अप्सरावां देखर बोली, राजन, आज ना मालूम म्हारो काई नेम व्रत टूटो है। हाँ, जो भाई हो। जको म्हारी कोशिश करणी जिती मैं कर ली, कर ली। पण म्हारो विवाण तो स्वर्ग चढ़े को नहीं। तो राजा पूछ्यो, बोलो, काई कारण करां? काई कारण करां? आप म्हाने कोई एड़ी विधि बताओ। विधि बताओ। जिण विधि हूँ आपरे आ छोत लागी है कांटे री, आ छोत दूर हो जावे। दूर हो जावे। और आपरो रथ पाछो शुद्ध हो जावे। शुद्ध हो जावे। और आप स्वर्ग लोक जा सको। हाँ भाई, उड़ान भरे पाछो। ए अप्सरावां बोली, सा, अगर कोई रे एकादशी व्रत करियोड़ो वे। वे, ठीक है। और वो म्हाने फल देवे। फल देवे। तो उण फल ऊं हीज म्हारो विवाण स्वर्ग पाछो जावे। जावे। बाकी जावे को नहीं। तो जद तक आपणे ई धरती लोक माथे किने आ ठा नी कि एकादशी व्रत काई चीज हुया करे। ए चीजां स्वर्ग लोक में ही जी। स्वर्ग लोक में। देवता लोग ही आ नियमां रो पालन करता हा। ठीक है भाई। मनुष्य में किने ठा नी कि एकादशी व्रत काई चीज हुया करे। मृत्यु लोक में तो कम करता। हाँ। अब अप्सरा विधि बताई के अगर कोई एकादशी व्रत करियोड़ो वे, हाँ, तो और वो म्हाने बिनो फल देवे, देवे। तो विमान स्वर्ग लोक जातो रहे। तो जातो रहे। अब राजा काई करियो के पूरे शहर रे मायने ढूंढी पिटाई। ढूंढी पिटाई। ढूंढी पिटाई पुखराज जी और पूरी प्रजा ने भेळी करी। भेळी करी। प्रजा ने भेळी करन पूछ्यो, रे भाई, कोई रे एकादशी व्रत, ग्यारस रो व्रत करियोड़ो है? हाँ, तो बोलो भाई। अगर करियोड़ो वे तो भाई उणो फल ही अप्सरा ने देवो, जके बिचारी स्वर्ग लोक जाती रहे। निया हारू राजा इंद्र री सभा में जाईजे को नहीं। वाह साहब, वाह। हगळी प्रजा भेळी वेन कियो, बाबूजी, बो बळ काई वे? हाँ, मैं तो आ हुणी आप कने। एकादशी ओ व्रत बळे, एकादशी रो काई हुया करे? म्हाने तो ई चीज री ठा ही है को नहीं। अब प्रजा ने पूछ्यो और प्रजा तो कहे, म्हाने तो ठा ही कोई नहीं। सही है। अप्सरा कियो, हाची हुई राजा। हाँ, राजा। आपरी प्रजा ने तो ई ठा कोनी के एकादशी ग्यारस रो व्रत बळ काई चीज वे। जका ने ठा ही कोई नी, तो बे जिंदगी में कदी करियो ही कोनी। करी कोनी। अर अगर कोई एकादशी रे व्रत आळो नी मिलियो, हाँ, तो म्हारो रथ तो स्वर्ग में जा को नहीं। घणी इंद्री अप्सरावां, हाँ, लारे 33 कोटि देवी देवता बैठा म्हारो इंतजार करे है, पण म्हारे स्वर्ग लोक जाणो हरे को नहीं। उण टेम रे मायने एक जणो बोलियो, सा, जाणन तो व्रत नी करियो, हाँ। पण आपणे गांव रे मायने एक सेठ है। ठीक है। सेठ रे उठे एक नौकरानी राख्योड़ी है, दासी। ठीक है। काम काज करण आली। काज करने भाई नौकर है। ठीक है। ठीक है। उणने काई है कि एक दिन ऐसो ही कोई लाण रे हाथूं बिगाड़ हुगो। हाँ। और सेठ जी रीस कर ली, जको 8 पोर बिने रोटी दी को नहीं। रोटी नी दी जणा भी बा भूखी रहेगी। भोजन करीजियो कोई नी। एर उण दिन एकादशी ही। ठीक है? ठीक है। जाण तो बिने ठा तो ही कोनी कि भाई आज एकादशी है कि मैं व्रत करूँ, एड़ो तो मामलो कोनी। हाँ। बा तो रोटी नी दी, जणा बिचारी 8 पोर भूखी री बी। बाकी ग्यारस री घड़ी पुरले टेम में बा भोजन बिल्कुल करियो को नहीं। तो राजा कियो, भाई उणने बुलावो। उणने बुलाओ भाई, बेचारा ना फल तो भाई। भूखी री जणा बो तो ग्यारस रो व्रत हुगो। बुलाओ बिने। जको जकणी फल दिरावां। हाँ भाई, जे ना काम। एर काई ठा भाई अप्सरावां रो काम हो जावे। हाँ, काम बन जावे। अब उण दासी ने बुलाई र कियो, भाई तू जके दिन भूखी री ही, हाँ। तू हाथ जोड़, हाँ। और भगवान विष्णु नारायण भगवान ने याद कर, और तू थारे मुंडा ऊं कह के भाई मैं जके दिन भूखी री ही, हाँ, वो फल है। उण दिन एकादशी ही, वो फल मैं आ अप्सरावां ने देऊं, वो फल निमित्त करूं। निमित्त करूं। हाथ में जल लेन संकल्प कर आने निमित्त। तू संकल्प करी नी जणा आने वो फल मिल जाए। मिल जाए। दासी कियो, सा, कीं कोई नी, म्हारे ही तो कर्म करना हूँ। हाँ भाई यार। अगर आरो काम बणे जणा मैं तो वो फल दे देऊँ। दे देऊँ, म्हारे कीं कोनी। अर मैं तो जाण भूखी री ही कोनी, मने तो रोटी दी कोनी। हाँ भाई। जणा भूखी रेगी। आ दासी हाथ में जळ ले पुखराज जी। हाँ। और कियो सा उण दिन एकादशी ही अर मैं भूखी री भी। हे भगवान विष्णु, हे भगवान नारायण, हाँ। अगर एकादशी रो भूखो रहणे रो फळ मिले, तो वो फळ मैं प्राप्त हुए। अने अप्सरा ने निमित्त करूं। निमित्त करूं। और वो हाथ में जळ ले संकल्प करियो। हाँ। और करता ही वो विमाण सूधो हो गयो। सा हगळा देखे। और वो विमाण अपणा को स्वर्ग लोक चढ़ गयो। वाह सा वाह। विमाण स्वर्ग लोक चढ़ियो। हाँ। और पूरी नगरी ने अचुंबो हुयो। अचुंबो हुयो, देख्यो। ओ हो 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 हो, भाईड़ा, ओ तो मामलो बहुत ही बढ़िया है। सही है, आ तो और देखो एकादशी व्रत रो फल। तो फल। अप्सरावां रो रथ रुकियोड़ो। अर आ दासी फळ दियो। हाँ। अर उणने निमित्त करियो, निमित्त करते ही स्वर्ग प्राप्त होगी। प्राप्त होगी। तो अगर ए स्वर्ग प्राप्त हो सके तो आपां ने स्वर्ग क्यों नहीं मिले? क्यों नहीं मिले भाई? अपर जीवन आगे उठे, बहुत बढ़िया है। अब राजा दूसरे दिन इस शहर में डूंडी पिटाई। हाँ। और नेम लगाई दी। नेम लगाई दी, ठीक है। आज आपणी रियासत रे मायने कोई भी ग्यारस रे दिन भोजन नहीं करेला। भाई, सब है एकादशी। पूरी नगरी व्रत करेला। करेला भाई। और एकादशी रे दिन, हाँ, कोई भोजन नहीं करेला भाई, आपां सब व्रत करां, ठीक। जणा सब आपां स्वर्ग रा अधिकारी बणां। सब अधिकारी। अब पुखराज जी एड़ो नेम बणायो। ठीक है। तो जिण टेम में डूंडी पीटे उण टेम मायने कवि कह्यो। हाँ, अच्छा। के डोंडी फिरे एक डोंडी बनिया की। बनिया। म्हारी हूती अन खाई न जागी। जागी। बिने तो अन मिलियो कोनी, जणा भूखी री। तो भूखी री। भूपति के ढिंग ल्याय दियो व्रत, बैठ विमाण स्वर्ग ही भागी। भागी। जैसी बा दासी फळ दियो, और वो बारो विमाण स्वर्ग जातो रियो। जातो रियो। देख प्रभाव ही भूप विचारत। विचारत। एकादशी व्रत रो प्रभाव देखियो। प्रभाव देखियो। और भूप नाम राजा भी विचार करियो। हाँ, विचार करियो। देख प्रभाव ही भूप विचारत, या दिन अन भखे सु अभागी। भागी। राजा कियो भाई, इण दिन जको ग्यारस रो अन्न जीमे, हाँ, वो बड़ो अभागी है। अभागी है। ग्यारस रा व्रत रा आपां ने राखणो है। हाँ, राखणो है। और ग्यारस रा आपां ने अन्न नहीं जीमणो है। जीमणो है। ये तो कई का कहे कि ग्यारस अन्न पापणी वे। हाँ, अरे अन्न पापणी नहीं है, हाँ। ग्यारस रो व्रत रो बहुत बड़ो मातम है। मातम है। जणा केवे ग्यारस रा भाई अन्न नहीं जीमणो और व्रत करणो। वाह, वाह, वाह। हाँ, राजा भी गयो, देख प्रभाव ही भूप विचारत, या दिन अन्न भखे सु अभागी। यूं नर नारी करे व्रत यावत, जाय पुरी सुरगापुर लागी। लागी। हाँ। अब वे हगळा व्रत करण लागा तो बा पूरी नगरी मतलब सरग री अधिकारी बणी। अधिकारी होगी। पूरी नगरी सरग री अधिकारी बणी पुखराज जी। ठीक है। और उण बात रो आपणे को बड़ो भारी यमराजा ने बड़ो दुख हो गयो। बोलिया, बाबूजी, आ तो पूरी नगरी सरग री अधिकारी बण गई। हाँ, पूरा टोटल। तो के आप यूं करो, कीं न कीं मामलो गड़बड़ करो। गड़बड़ करो। नरक में कौन आयो? आप कीं न कीं गड़बड़ करो, एड़ी कोई अप्सरा ने मेलो। हाँ। और मेल न उण परजा रो ओ नेम है जको छोड़ावो। छोड़ावो। भाई, यूं तो हगळा सुन अगर बे नेम नी छोड़ियो तो राजा रुक्मांगद री अयोध्या पूरी नगरी है जकी बा तो पूरी सरग री अधिकारी बण गई। हाँ, बण गई। एड़ो विचार करियो आपणे को। अच्छा। हमें सा पुखराज जी यमराज जान ब्रह्मा जी ने कियो रे बाबजी। हाँ। ए इण तरीके एकादशी व्रत करी जणा राजा रुक्मांगद री तो पूरी नगरी सरग री अधिकारी होगी। आ जान कही यमराज कीने, हाँ, ब्रह्मा जी ने। ब्रह्मा जी ने। जणा ब्रह्मा जी कांई करियो कि एक बहुत ही परम सुंदरी स्त्री, ठीक है। मोहिनी रूप कराई। हाँ। और सरग लोक भेजी। भेजी। सरग लोक भेजी के जार बा परजा ने नेम भटकाओ। हाँ। राजा नेम छोड़ दे। हाँ। जणा परजा नेम छोड़ दे। छोड़ दे। अब हमें सा पूगा जको बा सुंदरी उण अयोध्यापुरी मां इन राजा रुक्मांगद देखी। देखी। और उण सुंदरी रो मोहिनी रो, बा तो रूप ही मोहिनी हो। हाँ, मोहिनी रूप है बा तो। अब इनो रूप देखियो और रूप देख राजा आपणे को मोहित हो गयो। राजा मोहित हुया और देखर बोलिया, ले म्हारा ते ब्याव कर। ब्याव कर। और मैं थारा ते शादी करूं। ठीक है। मोहिनी देखर बोली, ब्याव तो मैं कर लेऊं। हाँ। पण मैं एक केऊं जकी म्हारी हार जीत है। हाँ भाई, शर्त। बा आपने स्वीकार करनी पड़ी। पड़ी। राजा कियो, बोलो, कांई शर्त है? हाँ। मोहिनी देखन बोली कि जो एकादशी आवे, अच्छा। उण दिन आप व्रत नी करोला। अच्छा, एकादशी रो। एकादशी रो। ठीक है। आ बात मंजूर वे तो मैं शादी कर लेऊं। राजा बा बात सुणी, सुणते ही राजा तो देखता रहेगा। देखता रहेगा। और कियो के राणी, मैं मारो थे तू प्राण मांगे नी। हाँ। तो मारो प्राण है जको ई, राजा रुक्मांगद कियो मैं थने दे दूं। दे दूं। पण ओ भगवान नारायण रो व्रत है। व्रत है। इने वास्ते मैं एकादशी छोड़ सकूं को नहीं, वाह। इने बदले रे मायने तू दूजी चावे ज्यूं मांग ले। मांग ले, पण एकादशी व्रत नहीं छोड़। व्रत ने मैं नहीं छोड़ सकूं। वाह, वाह। तो बा देखर बोली, व्रत नहीं छोड़ सको, हाँ। तो मैं कहूँ जको काम करनो पड़ी। ठीक है, ठीक है। तो के बोलो। बोलो। तो के आपरो पुत्र है। अच्छा। धर्मागंत। धर्मागंत। रुक्मागत रो पुत्र हो। ठीक है। अगर उण पुत्र रो सिर काट परो, अच्छा। अर थे लाई परो न मने दे देवो नी। ठीक है। तो मैं शादी कर लेऊं। तो मैं आपरी बात मान लेऊं। बादशाह का। पुत्र रो सिर काट लेने रो कयो। अच्छा। ए राजा कियो ठीक है। ठीक है भैया तो। पण हमें आज तां ठा के आज पुत्र जैड़ी चीज। हाँ भाई, बेटो हूँ तो कोई है। पुत्र ने पूछिए, बेटा बोल कीकर। हाँ भाई, कई जैसे। तो पुत्र धर्मागंत भी बहुत ही धार्मिक। हाँ, धार्मिक भाई। देखर बोलिया, पिताजी, हाँ भाई, आप चिंता मत करो। मत करो, आप रो वचन। भगवान नारायण रो एकादशी व्रत रो आप त्याग मत करो। मत करो। ठीक है नी? हाँ, आप रे। और मैं पुत्र हूँ, पण मैं आपने वचन देऊँ। देऊँ। मैं खुश हूँ। हाँ। आप मारो मस्तक काट, काट। और ही मोहिनी दे सको। दे सको। ठीक है, पण आप नेम मत तोड़ो। राजा कियो ठीक है भाई, पुत्र तो ई चीज वास्ते राजी वेगो। हाँ, राजी होगो। अर केवे एकादशी रो त्याग नी करनो। नी करनो। और आप इने बदले में भली मारो सिर मांग्यो है, दे दो। तो मोहिनी ने सिर दे दो। दे दो। तो राजा बोलिया, ठीक है भाई, सिर तो देवां, पण अपनो जितो अधिकार है नी, हाँ। उतो ही अधिकार राणी रो विंध्यावली रो है। ठीक है। क्योंकि आज पेटे ने जन्म बाद दियो। लियो भाई, 9 महीना भारिया। 9 महीना भारिया मारी माता विंध्यावली। अच्छा। जणा राजा राणी ने पूछियो। पूछे, ठीक है। तो राणी भी उणो समर्थन दे दियो। दे दियो। और कया, राजा, आप पुत्र रो मस्तक काटो। हाँ। और लजार मोहिनी ने बलि भेंट कर दो। भेंट कर दो। आ बात कही, अर पुखराज जी जैसी पुत्र ने खड़ो कर, हाँ। और राजा रुक्मागद ले तलवार। ठीक है। और आंगणा पुत्र ने खड़ो कर दियो, अने भी पुत्र री माता, हाँ। अने बा मोहिनी स्त्री, स्त्री। जको स्वर्ग लोक ब्रह्मा जी भेजी। भेजी जको। बा कयो भाई दोनों मूं राजा एक काम करनो पड़े। एक काम करनो पड़े। या तो एकादशी व्रत रो त्याग कर दो। त्याग कर दो। अर या जको थारो एक ही पुत्र है धर्मागंत, जको मस्तक काटन मने देवो। देवो। तो राजा मस्तक काटनो स्वीकार कर लियो, पण एकादशी व्रत रो त्याग करियो को नहीं। वाह साहब। हमें सा पुखराज जी ले तलवार, और जैसे ही राजा रुक्मागद तलवार चलानी शुरू करी, ठीक है। जैसे ही राजा तलवार चलानी चाही, हाँ। उण टेम में पुत्र रे और राजा रे बीच रे मायने भगवान नारायण विष्णु प्रकट हो गया। वाह साहब, जय हो, जय हो। हाँ, मिन जगह भगवान विष्णु प्रकट हुआ। खुदो खुद आपणे को प्रकट होगा। वाह साहब। और प्रकट वेन कियो, राजा, हाँ। बहुत बहुत थने धन्यवाद। धन्यवाद है भाई। है के बहुत बहुत धन्यवाद है। धन्यवाद है। जको तू पुत्र रो त्याग करने वास्ते मस्तक काटने तैयार होगो। मगर मारो व्रत है जो विष्णु भगवान नारायण रो एकादशी, हाँ। जिनो तू त्याग करियो को नहीं भाई, नहीं। भाई आज बेटे हरीकी चीज, चीज काई? जिनी तू आज खत्म करने मोहिनी रे कहणा तैयार होगो। होगो। पण मारो व्रत छोड़ियो को नहीं, बादशाह। इतो तू आत्मविश्वास कर। हाँ। और मारो व्रत शुरू करियो। करियो। और आत्मा में प्रण ले लियो भाई, जद तक जीऊं, हाँ, जिते मैं जद तक मैं एकादशी रो व्रत करूं। करूं। ठीक है। और राजा भी करता और पूरी प्रजा भी करती। प्रजा भी करती भाई साहब। राजा तो डूंडी पिटान पूरे नगर में कह दियो कि ग्यारस रे दिन कोई भी भोजन नहीं करेला, जो भोजन करेला वो अभागी है। हाँ, अभागी है। पाप रो भागी है। पाप रो भागी है। तो राजा री आण दे भाई धीरे, प्रजा आपने ठा है कि कुण भोजन कर सके। करे भाई। और उण फल रे बजे में ज बा नगरी स्वर्ग री अधिकारी हुई। हुई। ठीक। अब भगवान प्रकट हुआ और दर्शन दिया और दर्शन दे परान कियो, राजन, हाँ। चिंता मत करो, आपरी भक्ति पक्की है। पक्की, पक्की है आपरी। और एकादशी व्रत रे कारण आप, हाँ। और आपरी पूरी प्रजा स्वर्ग रा अधिकारी वेगा। वेगा। इने वास्ते चालो स्वर्ग रे मायने। चालो। तो भगवान विष्णु री कृपा हूँ बा पूरी अयोध्या नगरी। पूरी नगरी अधिकारी। और बा पूरी प्रजा जो एकादशी व्रत रो पालन करियो। ठीक है सा। वां सबां ने हे दे बैकुंठ। हाँ, अल्लाह। पूरी नगरी ने भगवान धरती माथूं उठान स्वर्ग में शिफ्ट कर दी। कर दी। कि इणूं लारे जितनी जीवन जिंदगी बचियोड़ी है, हाँ। बा जिंदगी थे हगळा स्वर्ग रे मायने भोगो। भोगो। और स्वर्ग में जको सब पुगराज जी बठे तो आपणे को खुशी खुशी है। खुशी बठे तो। चिंता नाम री बठे चीज ही है को नहीं, बात तो स्वर्ग है। हाँ सा, स्वर्ग में खाणे री कमी नी, पीणे री कमी नी, रहणे री कमी नी। स्वर्ग तो स्वर्ग है, बस रे। पूरी री पूरी नगरी स्वर्ग में गई। हाँ। और वठे रा स्वर्ग रा सुख देखिया। देखिया। और स्वर्ग रा ठाट देखिया। देखिया, ठीक है। और पूरी प्रजा बोली, वाह राजा जी, वाह राजा जी, वाह राजा जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद है भाई। म्हां तो हगळा विचार करिया रे भाई, राजा आण दवाई दे दी, जणा आपां ने तो ग्यारस रा भूखो रहणो पड़े। रहणो पड़े। पण बकायदा ई जिंदगी में विष्णु भगवान नारायण रा दर्शन कठे? दर्शन कठे भाई। हैं? दे जो पूरी जको आप पुत्र ने शीश काटने तैयार हुया अर भगवान नारायण चतुर्भुज विष्णु रा दर्शन हुया। और भगवान विष्णु री कृपा हुई जो आपां हगळा बैकुंठ में आया। बैकुंठ में आया, पूरी नगरी। और बाकी री अब जितनी जिंदगी बचियोड़ी है, हाँ। बा पूरी आज स्वर्ग में जियां देवता रे हाथे। देवता रे भेळा। अगर बाकी जिंदगी में कोई कार्य करता, हाँ। तो हागे शरीर और बैकुंठ री प्राप्ति वेती को नहीं। वाह सा वाह। ओ इण प्रकार रो प्रत्यक्ष प्रमाण मिलियो। मिलियो। जणा भगत माल ग्रंथ में राघवदास जी महाराज भी एकादशी व्रत रो वर्णन करियो। करियो, करियो। वाह सा। और कयो भाई संसार में व्रत बाकी घणा ही है। घणा ही है, पण सबसे बड़ा। पण एकादशी व्रत ने संसार में बड़ो मान्यो। सबसे श्रेष्ठ मानियो। मान्यो। ओ भगवान विष्णु रो व्रत है। व्रत है। तो इण मायने एक कारण पुगराज जी और है। ठीक है। कि व्रत करणो तो विधिवत करणो। हाँ, ठीक है। खाली हाँ। भूखो रहणो, बा दासी तो अनजान में री भी। अनजान में री बात। तो भी उणरो फल वो मिलियो। मिल गो। फिर भी आपां कहिए कि व्रत रो पूरो फल आपां ने कणा मिले। ठीक है। कि जैसे आपां दो टेम भोजन नी करां, हाँ। एकादशी हाँ। पूरी अखंड हुया करे। ठीक है। एक तो वे इकावणो। हाँ, इकावणो हो जाए भाई। जको जो आपां करां, दोपहर रा टेम एक टेम भोजन कर लां। भोजन कर लां। वो इकावणो गिणीजे। हाँ, इकावणो गिणीजे। एक हुया करे उपवास। उपवास। जकने मायने उण पूरे दिन में ही भोजन नी वे, रात्रि में ही नी वे। हाँ, नी वे। दूसरे दिन सुबह 24 घंटा बाद में भोजन करीजे। ठीक है। जणा आपां सुबह ने शाम दो टेम रो भोजन रो त्याग करां। करां। दो टेम आपां जितो भोजन खुद जीम सकां, हाँ। उतो भोजन काई करणो कि दूसरे दिन आपां एकादशी व्रत कर लियो। ठीक है। तो बारस रे दिन आप अपणे घरे ब्राह्मण ने बुलाए। हाँ भाई। और दो टेम री रसोई। हाँ, ठीक है। बणे जितो सब सामान। सब सामान भी A to Z। जो रसोई में काम आवे। हाँ, तो भाई, रसोई में आवे, वासन उण पूरो आपां दो टेम भाई आराम और रंजन जीमां नी। तो जितनी सब सामग्री सहित पूरी रसोई दो टेम री। ठीक है। महाराज ने आपां जकी बचत करां, भेंट कर देणी, दो टेम भोजन नी करां। ठीक है। उण दो टेम रो भोजन रो दो रसोई है जको महाराज ने उणो दान कर देणो। दान कर देणो, बोलो बाप जी आप। दो टेम री रसोई ब्राह्मण देवता ने दे दां आपां भूखा रे परान। ठीक है। जणा काई है कि उण व्रत रो पूरो फल मिले। मिल जाए आपणे। ठीक है। और कोई भी जीव खत्म नी वे, तड़पतो वे। हाँ भाई, दुख और आपणे ठा भाई आपणे आ व्रत करियोड़ो है। करियोड़ो है। तो उण व्रत रो फल दे देणो, फल देणो उण जीव रो आगे रस्तो खुल जावे। मोक्ष हो जावे। और जीव ने मोक्ष मिल जावे। मोक्ष मिल जावे। इणे वास्ते बूढ़ा बडेरा जावे नी, हाँ, जणा बोले। जणा महाराज आपां ने एकादशी रो संकल्प लिरावे। और बारे 11 बाद में आपां लारे एकादशी व्रत करां। करां। और ब्राह्मण ने रसोई दान करां। उणूं स्वर्ग में उण जीव ने आनंद प्राप्त वे। और उण जीव रे भूल रे मांयने, हाँ, मन ऊं, वचन ऊं, कर्म ऊं किसी भी प्रकार पाप करियोड़ा वे, हाँ, तो वे धुप जावे। तो वे उण जीव रा पाप है जको दूर हो जावे। वाह सा, वाह जी, वाह। तो इण प्रकार राजा और प्रजा रो वो इण हिसाब रो मामलो मिलियो नी। हाँ सा। नगरी तो पूरी आपणे को बैकुंठ जाती रही। जाती रही। राजा री जो लड़की ही, ठीक है। लड़की ही जको आपणे को ससुराल गी। ठीक है। पति परदेस हूँ आयो। हाँ। और कयो ले रानी, हाँ, भोजन करां। भोजन करां। रानी बोली, सा आज एकादशी है। हाँ। एकादशी रे प्रभाव तो म्हारो पिता पूरी नगरी अयोध्या सहित बैकुंठ गया। बैकुंठ गया। तो वे गया जणा मने विश्वास हो। मने विश्वास हो गयो। और मैं एकादशी रो राखूं व्रत। व्रत। और भोजन घर में बणावी कोई नी, तो आपने भोजन करावां कठूं? तो पुखराज जी, बा लड़की तो प्रण राखियो। ठीक है। कि उण दिन एकादशी ही, पति ने भोजन नी दियो। नहीं दियो। बिना भोजन राजकुमार रो प्राण खत्म हो गो। हो गो। प्राण खत्म हुयो तो बाने भी दोनों ने लेने रे वास्ते भगवान रो विमान आयो। हाँ, विमान आयो। और पति सहित उण राजा रुक्मांगद री लड़की ने ठीक है। और जवाई ने, वाने भी स्वर्ग प्राप्त हुयो। स्वर्ग प्राप्त हुयो। तो वारो दूवो है कि ग्यारस को व्रत सत्य करियो नृप। हाँ। बात सुनो एक तासु सुता की। सुता की। सुता ना बेटी ने केवे। बेटी ने। के भाई उणी राजा रुक्मांगद री बेटी री आ बात है। हैं? हाँ। ग्यारस को व्रत सत्य करियो नृप, बात सुनो एक तासु सुता की। सुता की। लेन पिता पुर आए स्वयंवर, मांगत अन्न सुधा अति पाकी। पाकी। सुधा केवे भूख ने। भूख ने। पति ने बहुत ही भूख लागी, अन्न मांगियो। ला मांगियो। देत नहीं हरिवासर जानत। जानत। लड़की ने ठा ही के आज एकादशी है। एकादशी आज म्हारा चाहे पति मरे, चाहे जीवे। सांसा निकले तो निकल जा, लेकिन मैं नारायण रो व्रत नी तोड़ सकूं। तोड़ सकूं। ना मैं भोजन करूं, ना आने भोजन देऊं। नहीं करूं। मैं नहीं राखूं। देत नहीं हरिवासर जानत, आज मरे गति को भल याकी। हाँ। बाकी अगर आज खत्म हो जाए नी, तो भी आने गति मिली, स्वर्ग में जाए। स्वर्ग आदि करी भाई। हाँ। आज एकादशी है। जणा कवि लिखियो, ग्यारस को व्रत सत्य करियो नृप, बात सुनो एक तासु सुता की। सुता की। लेन पिता पुर आए स्वयंवर, मांगत अन्न सुधा अति पाकी। पाकी। देत नहीं हरिवासर जानत, आज मरे गति को भल याकी। याकी। प्राण तजे उन वेगी मिले प्रभु। हाँ, प्रभु। प्राण तजियो नी, हाँ। तो ही वाने बेगा आएगा, भगवान मिलगा। भगवान मिलगा। प्राण तजे उन वेगी मिले प्रभु, बास कही न रीति तिहां की। बास बाने हाँ। स्वर्ग रे मायने बास, बैकुंठ बास मिले। दोनों पति और पत्नी सहित विमान में बैठ और बैकुंठ रे मायने गया और वाने एकादशी रो प्रत्यक्ष प्रमाण। ईश्वर जी, वाह, बहुत बढ़िया एकादशी। अच्छा, तो राघव दास जी महाराज भगत माल में इनो वर्णन करियो है। अच्छा, वाह। और आ एक लेख री बात है। लेख री बात, बहुत एक तो वे कोई दंत कथा, हाँ, चीज ठायोड़ी चीज वे। हाँ। आ चीज ठायोड़ी नी है। हाँ। और भगत माल ग्रंथ में लेख है। लेख है। और पेज नंबर 116 रे माथे भगत माल ग्रंथ में संत श्री राघव दास जी महाराज ने आ चीज लिखी है। लिखी है, ठीक है। जो दादू संप्रदाय रा बहुत ही बड़ा महात्मा हुआ। हाँ, महात्मा। और वे सृष्टि में जिता भगत हुआ नी, हाँ। बां हगळा रो ई ग्रंथ में वर्णन करियोड़ो है। है। भाई किया महात्मा कठे हुआ, हाँ, की संप्रदाय रे मायने हुआ, की साल संवत में हुआ, किया गुरु रा चेला बणिया, सही है। और संसार में की संप्रदाय चलाई। चलाई। उणो पूरो पूरो वर्णन इण भगत माल में है, है। जो इणा 400 पाना है, हाँ, ठीक। 800 पेज है। ठीक है। और सृष्टि में जिता भगत हुआ पुखराज जी, सब। जकां रो इण भगत माल रे मायने लेख है। बोलिए भगत विष्णु भगवान की जय हो। बोलिए श्री विष्णु नारायण भगवान की जय हो। जय हो सा, जय हो। जय हो। तो दोस्तों, एकादशी रो महत्म सुण और जरूर पाछो कमेंट में कहजो बात केड़ी लागी। और नया दर्शक सुण रिया हो जको चैनल ने सब्सक्राइब करनो मत भूलजो और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो।